मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़बग्घा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्नै तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्नै खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ तै प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोन्या मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोन्या मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने तो कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, अपनी गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा सै अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा सै अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला सै रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मन्ने चाहिए सै। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए सै। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले, इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले, इस पता है। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए सै। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे मन नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सोवे, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी वीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम मेरा? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों, जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फूटी कोटी, कोटी भी नहीं ल्यूं। कोटी मत लिए, कोडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाणा। हाँ। मेरे माता पिता के साथ रहणा पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी नै छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द नै बहू भी ताबेदार चाहिए सै। जती मर्द नै बहू भी ताबेदार चाहिए सै। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे काल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई दे गया कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जाण गया, सावित्री मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे सिंह मरते मरते। जाट मेहर सिंह मरते मरते। ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के। लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाड़ा खरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा खरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोस्या वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, हो धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा 1 मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में। इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री! जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब आला ना, दूसरा लेगा। कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, हे रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। और जे आ जा कोई छोरी और न्यू इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, इससे काम चल जा तेरा तो। देखिए मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। मौत का एतबार कर लेना, पर लोगो, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने तो कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? शानी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, अपनी गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे तो काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो राम मलंग, पूरा हो राम मलंग, मनार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो राम मलंग, पूरा हो राम मलंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मतना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ। हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जाए। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी वीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां। बहू ने, हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कोई लड़की दुनिया में है जो दे सकती है तुमको, जो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए सावतरी मेरा सर चकरावे। सावतरी मेरा सर चकरावे। यो सर गोड्यां पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जाण गया, न्यू तो मैं भी जाण गया। सर पे गरजै काल मेरे। धुम्मासा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले। जो किमे कहणी सारी कह ले। अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जाण गया, सावतरी मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते, किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्मकांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा। सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के चरण भरो भगवन, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे, मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कही बात न नट जा। उस मानस की कर ले जो कही बात न नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात न नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाना राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावन जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी। तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्ने जिंदा ना कर सकूं मैं। अरे आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री। ए, पुत्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, ये आपके ये जो है ना साथ में ये। इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी, ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। तो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ में, मिट जा। हे रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। खट, खट, खट। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, इससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं, तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, अपनी गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से। मन्ने नार चाहिए सै। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पै। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात नै। के बोली, दोबारा बोल। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग। नार चाहिए सै। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ए गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जाए। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठाके एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक होए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दा। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी मीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या जीवन की दुनिया में है जो दे सकती है तुम मेरा, जो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मतलब कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल। जो मेरा दिल सारी बाकी मिली। जीना जो मेरा दिल सारी बाकी मिली। जीना जो मेरा दिल बाकी मिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता है कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरज काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण से बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जान गया, सावित्री मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा न झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते, किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी। ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी। और घूंट सबर की भर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। ओ मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज जी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा। सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले धिक के राज मिले और नैन खोल दो। ओ ससुरा ने तरीन मेरा, राज मिले और नैन खोल दो। ओ ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। अर चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस माणस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस माणस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाना राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचन हार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्हें जिंदा ना कर सकूं मैं। अरे आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ, तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारे गामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, हीरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ में, जा। हे रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी। अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने तो कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। या सै के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मन्नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले, इसका बिना बुरा मान जाए। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले, इस पता है। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सोवे, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी वीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम मेरा? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फूटी कोटी, कोडी भी नहीं ल्यूं। कोटी मत लिए, कोडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाणा। हाँ। मेरे माता पिता के साथ रहणा पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी नै छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। अमित चौधरी पे छम्मा की होरी चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द नै बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द नै बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे काल मेरे। दिखण से बंद हो गया, फिर गया आंख्यां। कसर ले, मरती बरियां प्राण पति के। आखिरी कर ले, मरती बरियां प्राण पति के। लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई दे गया कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जाण गया, सावतरी मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी करे ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी करे ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाड़ा खरी करे ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा खरी करे ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो। हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो। हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री! जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब आला नहीं, दूसरा लेगा। वो कहे ना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, जा, हे रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा अरे, बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। मौत का एतबार कर लेना, पर लोगो, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगावेगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, आगे लगा ले ना। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग, मनार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारी शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात ने। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग, नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए। चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट हैं। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवे उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मर रहेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझ सा बलवान। इस नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कोई लड़की दुनिया में है जो दे सकती है तुमको प्यार। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी नै छोड़ न्यारे होवेंगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी। कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। पैग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। पैग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए सै। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए सै। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए सै। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावतरी मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावतरी मेरा सर चकरावे। सावतरी मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे काल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जान गया, सावतरी मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्मकांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण मत दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कही बात ना हट जा। उस मानस की कर ले जो कही बात ना हट जा। उस मानस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी। तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे सै? नहीं लगता सावित्री जी। बद्री। महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। और नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब आला नहीं, दूसरा लेगा। वो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म दृढ़ रथ पे, हे रघुनाथ धर्म की रथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म की रथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म की रथ पे, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़बग्घा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे। मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले श्याणी। तेरा, अरे, बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं, तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? श्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात, हाँ। हो देख तेरी, हो देख तेरी। जी। मन्ने नार चाहिए सै। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर तू, समझा कर बात नै। के बोली, दोबारा बोल। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग। नार चाहिए सै। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट हैं। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवे उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक होए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मर रहेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे प्यार? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फूटी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फूटी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहीं आंधा आंधी ना छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल। सारी बगिया खिली, खिला दो मेरा दिल। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजै काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जान गया, सावित्री मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा न झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे। सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखरी कर ले। ओ मरती बढ़िया प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा। सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले दिख के राज मिले और नैन खोल दो। ओ ससुरा ने तरीन मेरा, राज मिले और नैन खोल दो। ओ ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। अर चौंडा राव ने जो राज खोस्या वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस माणस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस माणस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओहो। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। दिख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचन हार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू, दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्हें जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा 1 मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ, तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री। महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। तो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तिहरा जा, हे रघुनाथ धर्म तीरथ में सारा खटका मिट जा। और हे रघुनाथ धर्म तीरथ में सारा खटका मिट जा। हे रघुनाथ धर्म तीरथ में सारा खटका मिट जा। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेस भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा, अरे, बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। शर्त या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पर धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं, तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधी मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मलंग, नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं क्या, तूने किया जादू। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं क्या, तूने किया जादू। और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे थोड़ा पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक होए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुमको प्यार? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फूटी कोटी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कोडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहीं अंधा आंधी नै छोड़ न्यारे होवेंगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण से बंद हो गया, फिर गया आंख्यां। कसर ले। मरती बरियां प्राण पति के आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के ताड़ आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जाण गया, सावतरी मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा न झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में दो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड़ आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड़ आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी माँ पावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी पावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन में सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो। हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो। हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसी की होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसी की होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना है नट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात न नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओहो। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहद जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहद जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचन हार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ, तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। तो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, हे रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगो, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने तो कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? शानी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में? अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे तो काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मलंग नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जाए। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात ने। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ। हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक होए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के टूटी सी छान। तन्ने हवेली चाहिए के टूटी सी छान, तन्ने हवेली चाहिए के टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। तेरी लड़की दुनिया में है, जो दे सकती है तुमको प्यार। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में, हाँ, एक फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौड़ी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद, हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़, न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी। कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा, बिल्कुल, घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावतरी, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावतरी, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावतरी, मेरा सर चकरावे। सावतरी, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले। जो किमे कहणी सारी कह ले। अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के एक बार मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जान गया, सावतरी मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा न झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में दो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान बचाने वाला है भगवान मारने वाला। बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान। तारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। ओ मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी? नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों मेरी क्यूकर जिंदगी कट जा। जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे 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 रे। रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस के कर ले जो कही बात ना नट जा। के कर ले जो कही बात ने। नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाना राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी। तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go. जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सा रे गा मा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, ये आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री! जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी, ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब नहीं, दूसरा लेगा। वो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ में, मिट जा। हे रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी और न्यू इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी। अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगो हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, अपनी गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में, मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कमले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कमले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मलंग नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात ने। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। मैं कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जाए। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठाके एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम अर रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी वीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। यही लड़की दुनिया में है, जो दे सकती है तुमको। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी। कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा घर में करवाओगे और करोगे। मंजूर है। मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्डा पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्डा पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्डा पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के एक बार मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी, मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावतरी, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बढ़िया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्मकांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। ओ मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी? नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है। और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो। ओ ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो। ओ ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना हट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना हट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाना राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। दिख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? के चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्ने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दो? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे, ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ, तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, ये आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब नहीं, दूसरा लेगा। तो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का। हरट जा। अरे कह रघुनाथ धर्म धीरज बाण, हे रघुनाथ धर्म धीरज दे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म धीरज दे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म धीरज दे, सारा खटका मिट जा। खट, खट, खट। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी। अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहने दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने तो कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के कर करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? शानी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात, हाँ। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मनार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले, इसका भी ना बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले, इस पता है। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मतना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों, जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे, वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी नै छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजै काल मेरे। धुम्मासा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिख देखण ते, और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे बाण मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राणपति के आखिरी कर ले, मरती बरियां प्राणपति के आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई दे गया कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जाण गया, सावित्री मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ आखिरी कर ले, मरती बरियां प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पांच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र मंदिर करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे, मांग लिए, मांग लिए। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई, जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात न नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचन हार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्ने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारे गामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में माया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में माया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब नहीं, दूसरा लेगा। कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा झटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा झटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा झटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा झटका मिट जा। खट, खट, खट। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्नै तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्नै खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी। अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। को हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? शानी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो राम मलंग, पूरा हो राम मलंग, मनार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये बात के ले ले, इस पता है। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो राम मलंग, पूरा हो राम मलंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। अखियां चुराऊंगा, तूने किया जादू। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊंगा, तूने किया जादू। ओ कभी कभी जाऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मतना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरे ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सोवे, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाने का 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम मेरा? जो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? वो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़, न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावतरी मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। रे सावतरी मेरा सर चकरावे। सावतरी मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे काल मेरे। दिखण से बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जान गया, सावतरी मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने मारने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुराल तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुराल तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना हट जा। उस मानस की कर ले माणस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाणा राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जांगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचन हार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू, दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्ने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे, ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go. जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री! जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी, ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा घट का मिट जा। हे रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा घट का मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा घट का मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा घट का मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और अब बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। मौत का एतबार कर लेना, पर लोगो, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, अपनी गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में, मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मन्नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे सच्चे काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवे उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे प्यार? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों, जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी। कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले। राजी, मतना फूके लहू। देख नाच कर ले राजी, मतना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा, बिल्कुल, घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता है कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे काल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई दे गया कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जाण गया, सावित्री मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में दो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। ओ मरती बरिया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी? नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए। महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले। पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना हट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना हट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, हो धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी। तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा 1 मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री! जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी, ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब आला नहीं, दूसरा लेगा। कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और बतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे। जा, हे रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। खट, खट, खट। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद से। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा, अरे, बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, बढ़िया लगे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग, अब नार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पे तो। घणा खर्चा मत करे कर, तू समझा कर बात ने। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट हैं। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवे जो उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक होए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुमको प्यार? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ। शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे, वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहीं आंधी आंधी नै छोड़ न्यारे होवेंगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। पैग राज कर ले राजी, मतना फूके लहू। पैग राज कर ले राजी, मतना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरज काल मेरे, धुम्मा सा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते, और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाड़ मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाड़ मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्यार पति के चालाकरी कर ले, मरती बरियां प्राण पति के काढ आखरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर, दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो अभी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जाण गया, सावित्री मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में दो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड़ आखरी कर ले, मरती बरियां प्राण पति के लाड़ आखरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल ना बांका हो सकता, हो बाल ना बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री तंत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए। भले बुरे कर्मां का लेखा, भले बुरे कर्मां का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा ने तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोस्या वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसीकी होती आई, ए रे रे रे। हाय। जीत उसीकी होती आई। जीत उसीकी होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस माणस की कर ले जो कही बात ना हट जा। उस माणस की कर ले जो कही बात ना हट जा। उस माणस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जांगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी के तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? ओ, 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 ओ। क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार हो गई अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू, दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं महाराज। ये तो विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्ने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा 1 मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे, ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब आला नहीं, दूसरा लेगा। कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, जा, हे रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़बग्घा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्नै तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्नै खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा, अरे, बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूँ, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मन्ने नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। तू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं, तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग, मनार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पे तै। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात नै। के बोली, दोबारा बोल। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग। नार चाहिए सै। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट हैं। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवे उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे थोड़ा वो पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कति जोड़ी मिल गई, कति। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरी टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरी टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम मेरा? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फूटी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फूटी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहीं आंधा आंधी ना छोड़ न्यारे होंगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल। कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले। जो किमे कहणी सारी कह ले। अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जान गया, सावित्री मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा न झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में दो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, करते दिल की प्यारी। अरे घूंट सबर की भर ले। मरती बढ़िया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। वो बाल न बांका हो सकता, बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। ओ मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड आखिरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों तेरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोस्या वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावतरी, देख लिए तू सीन मेरा। बिना पति पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई, जो सत के ऊपर डट जा। उस माणस की कर ले जो कही बात ना नट जा। उस माणस की कर ले जो कही बात ना नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाणा राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी। तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचन हार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है। भभका उठ रहे, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्हें जिंदा ना कर सकूं मैं। अरे आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ, तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सारेगामा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान वचन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी, ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। वो कहना, ले ले लाडो, फेरे यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है, माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा झटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहणिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। दिक्कत या सै के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे तै काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा सै अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा सै अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला सै रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए सै। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए सै। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जाए। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले, ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात ना। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए सै। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ। हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में कदे लाइट लूट में दिख जा। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठाके एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक होए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक पाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक पाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने, क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुमको प्यार? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौड़ी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे, वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फूटी कोटी भी नहीं ल्यूं। कोटी मत लिए, कोडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा 24 घंटे, उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी नै छोड़, न्यारे होवेंगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता है कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मासा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण से बंद हो गया, फिर गया आंख्यां कसर ले। मरती बरियां प्राण पति के आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जाण गया, सावतरी मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में दो सै। लागे ते, हाय लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा। सिंह मरते मरते। जाट मेहर सिंह मरते मरते। ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। ओ मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ा गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी। नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोस्या वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। ओ जीत उसी की होती आई, ए रे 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 रे। रे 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 रे। हाय। जीत उसी की होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस की कर ले जो कहीं बात ना नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात न नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत केसवाना राजपूत 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओहो। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया। दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरा भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान आपको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? मैंने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। सावित्री! महाराज, सा रे गा मा में कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री। तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी। ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब दूसरा लेगा। तो कहना, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़भग्गा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। अर जे आ जा कोई छोरी our new इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे, करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, इससे काम चल जा तेरा तो। देखिए, मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना। पर लोगो, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहण दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं। तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? शानी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, आपने गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो आ जा। सुन मेरी बात, हाँ। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। मनार चाहिए से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात ने। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए अखियां चुराऊं क्या, तूने किया जादू। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं क्या, तूने किया जादू। और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी कार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी कार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जाण के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मतना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ, हाँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक पे मेरी माँ सोवे, एक पे बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जाए। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम और रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठेगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, वो तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री। गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने। हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। यही लड़की दुनिया में है, जो दे सकती है तुमको प्यार। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़, न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। पे धर ले। सावतरी मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावतरी। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए सावतरी मेरा सर चकरावे। सावतरी मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावतरी। जी। न्यू तो मैं भी जाण गया, न्यू तो मैं भी जाण गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले। जो किमे कहणी सारी कह ले। अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के एक बार मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उससे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावतरी मैं जाण गया, सावतरी मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे, जणे जणे में धो सै। लागे ते, हाय लागे ते, किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्म कांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। ओ मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। मरती बलिया प्राणपति के लाला गुरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी? नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आके फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और चौंडा राव ने जो राज खोसा वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस मानस की कर ले जो कही बात ना नट जा। उस मानस की कर ले जो कही बात ना नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात न नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाना राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावन जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर करो। ये तेरा तीसरा वरदान। जी महाराज। मैं दोहरा दूं? ठीक। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, यानी कि तेरे दो भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी। तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती। देता हूँ, तथास्तु। देता हूँ वरदान सती, इब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, रुकिए। अब आप घर जाइए। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? क्या कहा? महाराज। हाँ? आप ही बताइए, जब आज महाराज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए महाराज कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? सुंदरलाल कलावंत साहब 500 रुपए देते हैं। बेटी, तू तो वचनहार होगी अब। कैसे? मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने अपने पति को कहाँ मांगा है? फिर क्या बोली तू? मैंने तो पुत्र मांगा है आपसे। तो दे तो दिया। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। बेटी। जी। ये तो मैंने सोचा ही नहीं, मैंने अनायास ही आपको तथास्तु कह दिया। नहीं महाराज। ये तीसरा वरदान आपका पूरा नहीं हो सकता। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज, तो आप वचनहार हो जाइए, आप अपने वरदानों को तोड़ दीजिए। ना, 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 मैं थोड़ा न्यू दिमाग मेरा खराब हो गया, गर्मी हो रही है, भभका उठ रहा है, उमस हो रही है। गर्मी तो महाराज मुझे भी लग रही है। कदे थारी बिजली भाग जा है। मेरे पति को भी गर्मी लग रही होगी महाराज, आप जल्दी करिए। ये तीसरा वरदान मैं कैसे पूरा करूं? नहीं ये तो महाराज। विधि का विधान है। नहीं महाराज, ये विधि का विधान हमको बदलना होगा महाराज। नहीं बेटी। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे महाराज, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज जल्दी से तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अब तो करा कोनी आज के बाद। नहीं महाराज, फिर वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। हाँ। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? इन्ने जिंदा ना कर सकूं मैं। अरे, आप छू कर दो, जिंदा हो जाएगा एक मिनट में। छू कर दूं? और? मेरे छू करे तो ना सरपंच मरे ना बूढ़ा मरे। अरे, जिसकी आ रही उसने तो लेके जाऊंगा। नहीं महाराज, लेकिन मैं आपको लेके नहीं जाने दूंगी। बेटी। आपने मुझे वरदान दिए, वरदान, वचन नहीं, वरदान दिए हैं। लाडो। अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। बेटी। और अगर पूरे नहीं कर सकते, हाँ। तो you can go, जाओ यहाँ से। Mind your language, I am Yamraj. Yamraj? सुन, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता सावित्री जी। ए, सावित्री! कुछ नहीं रखा महाराज। बहुत अच्छी जुगलबंदी। हाथ जुड़वा ले। नहीं। कौन सा कहता जुगलबंदी? ये महाराज, ये आपके ये जो है ना साथ में, इसकी माँ के साथ करूंगा जुगलबंदी। सावित्री। जी महाराज। ए सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, हीरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कौन सा तरीका महाराज? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान करे, तो 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी सकता है, और कोई तरीका नहीं। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, सारी जिंदगी दे देगी, ताली बजानी पड़ेगी भाई। देखो, आजकल की तो न्यू कहती कि मैं ना दूं 2 महीने भी। जब में दूसरा लेगा। कहने, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन ये संस्कृति है माता बहनों, ये संस्कृति है। अपने पति के प्राण बचाने के लिए वो अपनी सारी जिंदगी देने को तैयार है। ताली बजा के उस सती सावित्री का सम्मान करना चाहिए। बेटी, तेरी इस बात से मैं बड़ा खुश हुआ। जा, मैं तुझे और तेरे पति को अमर होने का वरदान देता हूँ। ठीक है महाराज। और बेटी, हाँ। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, तब तक सत्यवान सावित्री के सती और पति धर्म का दुनिया में सम्मान रहेगा। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ में, तेरा झटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ में, सारा खटका मिट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ से, सारा खटका मिट जा। ओ छोरी लकड़हारी। वाह। अपने मन में सोचो, बियाबान जंगल, को गादड़ी फिर जा, को शेर आ जा, चीता आ जा, लकड़बग्घा आ जा, पर छोरी नहीं आ सकती। और जे आ जा कोई छोरी और न्यू इतने बढ़िया लत्ते पहर रखे हो, तो समझना वा लड़की कोन्या, वा कोई डाकण है, कोई चुड़ैल है, भेष भर के आ रही है। ओ, हेलो। हाँ। मैं कोई भूतनी ऊतनी नहीं हूँ। और के है? मैं हूँ एक लड़की। अच्छा। हाँ। तू लड़की? जी। लड़की ऐसी होती है? और कैसी होती है? मन्ने तो कोई लड़की देखी कोन्या, मैं तो जंगल में रहूं, छोटा सा जंगल में आ गया था। अच्छा। मेरे घर में मेरी माँ, मेरा बाप और मैं एकला। इसकी आवाज भी ठीक करो। आज पता चला लड़की ऐसी होती है। आप क्यों आई हो? मैं क्यों आई हूँ? हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। तो टोलो। तो मैं देशों विदेश में गई, इतनी जगह गई, लेकिन कहीं भी मुझे अपने पसंद का लड़का नहीं मिला। नहीं मिला। आप वो पहले शख्स हो जो मुझे देखते ही पसंद आ गए। वाह, देखते पसंद आ गया। हाँ। इब के मन्ने खावेगी? मतलब? हाँ, के करेगी पसंद आ गया तो? अरे, पसंद आ गए आप मुझे, मुझे आपसे प्यार हो गया। वाह। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। तो प्यार अगर हो जाए तो शादी करनी पड़ती है? अरे करनी नहीं पड़ती, कर लो अगर मन मिलते हैं तो। मैं तो ए ताऊ ते प्यार करूं, उससे ब्याह कर लूं फिर? कर ले, हैं? इससे काम चल जा तेरा तो। देखिए मेरी बात सुनो, बड़े बूढ़े न्यू कहे कि जोड़ी बिना जीव की जिंदगी बर्बाद सै। हाँ, बिल्कुल। तेरी मेरी जोड़ी कोना मिले। क्यों नहीं मिलती? देख, तू भूरी, अच्छा। मैं काला। ओहो। तू दिन, मैं रात। ओहो। तू आसमान, मैं जमीन। तू बड़े घर की, मैं छोटे से घर का झोपड़ी में रहनिया। जोड़ी कोना मिले स्याणी। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद। लेकिन मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मैं क्या करूं? दिल आ गया? और? उल्टा ले ले। ना, ये उल्टे आने वाली चीज नहीं है। देखिए राजकुमारी, आप बड़े घर की लगती हो, बड़े बाप की बेटी हो। वो तो मैं हूँ। रस्सी जो होती है, जहां से कमजोर होती है, वहां गांठ लगती है। इसलिए मैं गरीब हूं, अगर आपके साथ इतनी बात करूंगा तो भी मुझे नुकसान है। नुकसान है? हाँ। लेकिन मेरे से बात करने में इब तेरा फायदा होगा। ना। अरे, ये जो लकड़ी वकड़ी काट रहा है, ये सब कुछ छोड़ काम और मेरे साथ में शादी कर, राजा महाराजा वाली जिंदगी जिएगा। मामचंद भाई, खरी बात कह रहा हूँ, और बढ़िया लागे तो ताली बजा देना साहब। काले बालों का एतबार नहीं। अच्छा। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं। काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार कर लेना, पर लोगों, हुस्न वालों का एतबार नहीं, हुस्न वालों का एतबार नहीं। एक बार करके तो देख एतबार। एक बार में गाजर सी पाड़ बगाओगी तू। रहने दे, आजा। ओ छोरे। हो लकड़हारे मन्ने, हो तेरा प्यार चाहिए से। लेकिन राजकुमारी। हाँ। अर तू राजा की छोरी, तन्ने तो कोए हाँ। राजकुमार चाहिए से। पर मन्ने राजकुमार नहीं चाहिए, मन्ने तो तू चाहिए बस। मेरा के करेगी? के करूंगी जो सब करे। मान जा। ना मानूं। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। ओ तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ भाई, नागिन का लहरा। नू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? कि देखे, मेरी कमाई थोड़ी है। ओहो। हाँ। कितनी कमाई है? जंगल में लकड़ी काटता हूँ 1 मण। 1 मण? मतलब 40 किलो। अच्छा। ढो के सिर पे धर के। हाँ। शाम को फिर मामचंद भाई के लाके लकड़ी गेरूं, जब यो मन्ने दो रोटी दे है। ओहो। अब तू सोच, दो रोटी में तीन आदमी, माँ, बाप और मैं, तू ब्याह करेगी तो कम से कम 1.5 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं जी, आधे मण लकड़ी मैं काट दूंगी। हाँ, तू काट देगी। एक छोटी सी कुल्हाड़ी दे देना, टुक टुक मैं भी मारूंगी। हम्बे, छोटी सी कुल्हाड़ी। और? स्याणी, न्यू अच्छी बात नहीं है, अपने घर आ जा। ना जी ना, मैं बिल्कुल नहीं जाऊंगी, अपनी गैल लेके जाऊंगी। फर्क है तेरे में मेरे में। अरे कोई फर्क नहीं है, तू एक बार हाँ भर के तो देख। ले हाँ, हाँ भरे ते काम थोड़ी चाले है। मैं इक्वल कर दूंगी सब। बराबर कर देगी? बिल्कुल। ना, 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 कोन्या बने बात। तो सुन मेरी बात, हाँ। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू से। पूरा हो रहा मलंग। जी। मन्ने नार चाहिए से। हाँ। लेकिन नार के साथ साथ और के चाहिए? क्या? के मुंह दिखाई करेगा के? अरे 10 रुपये में तो किसकी मुंह दिखाई हो यार? मैं तेरी कर सकूं 10 रुपये में तो। ले जा, कोलगेट कर ले, दांत कितने भुंडे हो रहे हैं। ले, सरपंच साहब का ले तू 500 रुपया। सुन। जी। ले ले इसका भी ना, बुरा मान जा। ये हमारे शादी के कन्यादान के पैसे आ रहे हैं। नू कह रहे हैं, अब देरी मत ना करे, जल्दी जल्दी कर ले काम जो करना तने। ले ये भात के ले ले इस पे तो। खर्च घणा, खर्चा मत करे कर, तू समझा कर बात में। के बोली, दोबारा बोल। पूरा हो रा मलंग, पूरा हो रा मलंग। नार चाहिए से। रे पेट गुजारा, पेट गुजारा, पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करण ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? और कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरे दिल पे ही काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू न्यू बाजेंगे। क्यों? एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो, शामी तार के नाची। ओ झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। ये गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। पैरां में पाजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। ओ उस्तादो। मुझे हाँ। इतनी देर हो गई आपसे बात करते हुए। अच्छा। लेकिन अब तक ये भी नहीं पता कि आपका नाम क्या है। मेरा नाम? आप कहाँ के रहने वाले हो? आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? मुझे कुछ नहीं पता। मेरा नाम है मूला राम। हैं? मूला राम। ये कौन सा नाम है? गाम केसवाना। किते फैक्ट्री में लागी मिलेगी, तू मत ना मेरे पल्ले पड़े। देखिए, मैं तो गरीब सा आदमी हूँ। मेरे पास मजाक करने का टाइम नहीं है। नहीं है? ना। तो बात सुन। जी। मैं जंगल में रहता हूँ। जंगल में? हाँ। ठीक है। एक झोपड़ी है छोटी सी, टूटी फूटी। अच्छा। गर्मी पड़े तो सूरज का तावड़ा आवे है। ओहो। जाडा हो तो हवा भीतर आवे है। अच्छा। बारिश हो जाए तो चौमासे में टपके है। ओ। इतना गरीब सूं। और नाम है मेरा सत्यवान। अच्छा, आपका नाम सत्यवान है? तीन आदमी घर में। घर में तीन आदमी हो? माँ, पापा, मम्मी और मैं। अच्छा। और दो खाट। दो खाट, तीन मेंबर। एक में मेरी माँ सोवे, एक में बापू सोवे, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो। जिंदगी बढ़िया कट रही है। सोने की दिक्कत है? हाँ, कोई दिक्कत नहीं, जितना यानी कि अगर तेरा मेरा ब्याह हो गया तो हम सोएंगे कड़े। सबसे बड़ी प्रॉब्लम ये है तेरे अंदर, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तू टेंशन मत कर, मैं तेरी ये प्रॉब्लम सॉल्व कर दूंगी। क्यूकर? घर में दो खाट है। हाँ। एक में तेरी माँ सो, एक में तेरा बापू सो। हाँ। दोनों अंधे हैं आंखों से। हाँ, हाँ, बिल्कुल निपट। निपट, कुछ नहीं दिखता। उन्हें ना सूझे कुछ भी। कदे रात में, कदे लाइट लूट में दिख जाए। अरे, सूरज के तावड़े में कुछ ना दिखे, बेचारे अंधे दोनों। दोनों कति। हाँ, हाँ। अच्छा, तो फिर तो ठीक है, चलो। हाँ। दोनों अंधे हैं। हाँ। दोनों ने ठा के एक खाट में कर देंगे, एक में हम सो जाएंगे। म्हारी तो आंख है, हमने शर्म नहीं आवेगी उन्हें देख के? अरे, के शर्म, वो तो बेचारे दोनों पड़े रहेंगे उधर को मुंह करके, करवट लेके। वे अंधे हैं, बहरे कोन्या। फीलिंग। फीलिंग समझ जा है। सुन मेरी बात, और आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। अब मेरा नाम पूछो क्या है? के है? मेरा नाम है सावित्री। नाश हो गया। क्यों? तेरी मेरी नाम राशि एक हुए। कुंभ राशि मिल गई। अच्छी बात है, जोड़ी मिल गई। क्यों जी? कत्ती जोड़ी मिल गई, कत्ती। मामचंद भाई, नाड़ हलाण दे। 100 में से 99 नंबर मिल रहे हैं आपके। राम अर रावण की एक राशि, जूत बाजा नहीं बाजा? कृष्ण कंस की एक राशि, दोनों का बाजा नहीं बाजा? एक मरेगा। अरे वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी वीर होंगे। तो आड़े तो भर्राटा उठाएगा फिर। अरे पटाखे फूटेंगे। ना मैं सुन मेरी बात, हाँ, हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन, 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 तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। तेरा कौन नाम गाम, इब तक बाटे ना जा। जंगल के मां, रे जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने, हाँ? हाय नई बहू ने। क्या? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम जो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है तुम पे जान। क्यों जान दे है तू? मैं मर जाऊंगी अगर मेरी तेरे साथ में शादी नहीं हुई तो। लेकिन मेरी बात सुन। हो कहता है दिल रास्ता मुश्किल, क्या? मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? हो कहता है दिल रास्ता मुश्किल, प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? देख सावित्री, मैं शादी करने को तैयार हूँ, लेकिन मेरी एक दो शर्त है। बताइए। मेरी पहली शर्त ये है। कौन सी? कि मैं दहेज में हाँ। एक फुट्टी कौडी भी नहीं लूं। दहेज में? हाँ। अरे वो तो सभी लेते हैं थोड़ा बहुत तो। ना, फुट्टी कौडी भी नहीं लूं। कोटी मत लिए, कौडी ले लिए। हाँ, ठीक है। और दूसरी शर्त ये है। क्या? कि मेरे अंधे माता पिता है। जी। शादी के बाद हाँ। रक्षाबंधन, भैया दूज को तो बेशक चली जाना। हाँ। मेरे माता पिता के साथ रहना पड़ेगा, 24 घंटे उनकी सेवा करनी पड़ेगी। कदे कल को न्यू कहें अंधा आंधी ना छोड़ न्यारे होवांगे। न्यू कोनी काम चले। ना जी ना, मैं आपको वचन देती हूँ। ए, ले तो ब्याह हो गया, न्यू समझ। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। हाँ। अब तेरी मेरी शादी हो गई। हाँ। अब पता मैं तेरे साथ में कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी। हाँ। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये वचन आपको देना पड़ेगा कि आदर और सत्कार मेरा आप हमेशा बिल्कुल। घर में करवाओगे और करोगे। मंजूर है? मंजूर है। तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला जो मेरा दिल, सारी खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला जो मेरा दिल, बगिया खिली। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं सुबह घर तेरे साथ चल के आया। हाँ। और मैंने बहुत सारी लकड़ियां काट ली है। बिल्कुल। लेकिन अचानक मेरे सर में इतना जोर का दर्द उठा, मुझे तू भी धुंधली धुंधली दिखाई देती है और चारों तरफ मुझे ऐसा दिखाई देता कि जैसे अब मैं इस संसार से रुखसत हो जाऊंगा, मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं पिया जी, गर्मी बहुत है, आप थोड़ा सा जल पिए और आप विश्राम करिए पिया जी, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री। जी। मेरे शरीर का क्या हाल है? मेरे शरीर का क्या हाल है? क्या हाल है? ए रे सावित्री, मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावित्री, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। ओ सावित्री। जी। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री, मेरा सर चकरावे। सावित्री, मेरा सर चकरावे। यो सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री। जी। न्यू तो मैं भी जान गया, न्यू तो मैं भी जान गया। सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले तै बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया और आंख्यां आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। माजरा डाकोड़ा गांव से आदरणीय महेश गुर्जर, आदरणीय महेंद्र गुर्जर दोनों भाई 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं। रागनी आपको बढ़िया लग रही तो आप भी ताली बजा के गुरु मान सम्मान जरूर कर दे। और देखना, सत्यवान अपनी पत्नी को, उसको क्या पता कि वो उसे बचा लेगी, लेकिन सत्यवान को दिखाई देगा कि तेरी मौत तेरे सामने खड़ी है। क्या कहता है अपनी पत्नी को? सावित्री मैं जान गया, सावित्री मैं जान गया, मेरी जिंदगी तै खो सै। भाई साची कह रहा न झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा होया तेरे में मोह सै। मन्नै यम के दूत दिखाई दे, यम के दूत दिखाई दे। यम के दूत दिखाई दे, जने जने में धोस है। लागे ते, हाय लागे ते, किमे जतन बना, तेरा बलता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बना, तेरा बलता दीवा हो सै। और सावित्री, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, और घूंट सबर की भर ले। मरती बढ़िया प्राणपति के लार आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लार आखिरी कर ले। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हो बाल न बांका हो सकता, हो बाल न बांका हो सकता, रक्षक है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और आखिरी कली में, आखिरी कली में कहता है सत्यवान कि सावित्री, मेरे जाने के बाद तेरे को दो चार कर्मकांड करने पड़ेंगे। और महावीर जी 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। महावीर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्या कहता है सत्यवान अंतिम में? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके। हिंदू सनातन धर्म की बात है ये। मुक्ति कैसे मिलेगी? एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह मरते मरते, जाट मेहर सिंह मरते मरते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते धर्मराज का घर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। ओ मरती बढ़िया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। मरती बढ़िया प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। यमराज का हाथ पकड़ने वाली लड़की, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरे पति की उम्र पूरी होगी? नहीं महाराज। मैं यमराज हूँ, मैं इसके प्राण लेने के लिए आया हूँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी, किसके सहारे रहूंगी महाराज? ये तेरा मोह है और ये पंच तत्व का जो शरीर है, ये मोह केवल इसके अंदर होता है। आत्मा एक सत्य है, राम नाम सत्य होता है। इसलिए जब तक इस शरीर में प्राण है, मोह लगा रहता है, तृष्णा लगी रहती है। बेटी, ये मर चुका है, अब इसका मोह तेरे में जो है और तेरा मोह जो इसके में है, इसको तोड़ना पड़ेगा। नहीं महाराज, नहीं, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बहुत अच्छे। सरपंच साहब, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा? जी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। लेकिन पति तो मर चुका है। नहीं महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। एक बार सोचिए महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी तो मैंने कुछ भी सुख नहीं देखा। एक काम कर। जी। सत्यवान के, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। बिना पति। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मों का लेखा। ए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हे सती सावित्री। जी महाराज। मैंने तीन वचन भरे हैं। हाँ। और मैं ये तीन वरदान में बदलता हूँ। तो ठीक है महाराज। अपने पति को मत मांगना, उसके अलावा जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? आप थोड़ा सोचिए महाराज, आप एक बार मेरी तरफ देखिए महाराज, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। वरदान मांग ले, पति को नहीं दूंगा, पति को मत मांगना। आदरणीय धर्मवीर जी केसवाना से 511 रुपए से मान सम्मान करते हैं। धर्मवीर जी का बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो मैं भी आपको एक वचन देती हूँ महाराज, मैं भी अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। अगर तूने पति के प्राण मांग लिए, जी। वचन हार हो जाएगी। बिल्कुल महाराज। फिर कुछ नहीं मिलेगा। ठीक है। तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। खत्म हो जाएगा महाराज। पति को मत मांगना, और जा मांग ले जो मांगना है। तो सुनिए मेरी बात। हाँ। अरे मांग लिए रे। ओए होए होए होए। मांग लिए, मांग लिए। मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, ओ ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ओ ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी। तेरे सास ससुर की आंखें। हाँ महाराज। अर चौंडा राव ने जो राज खोस्या वो। हाँ। बेटी तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ओ जीत उसकी होती आई, ए रे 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 रे। हाय। जीत उसकी होती आई। जीत उसी की होती आई, जो सत के ऊपर डट जा। उस माणस की कर ले जो कही बात ना नट जा। उस माणस की कर ले जो कही बात ना नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात नै नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दे दिया। जी। दो बचे हैं। हाँ। मांग ले, दूंगा। तो ठीक है महाराज। आ जाओ भाई। सुनिए, मुझे आपसे दो वरदान में क्या चाहिए? और रणजीत कलावंत, जी हाँ, रणजीत कलावंत, केसवाणा राजपूत, 551 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। रणजीत कलावंत जी का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छे। ओए होए। अरे सोच, सोच, सोच फिकर को छोड़ सती, सोच लिया दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई, हाँ। दो भाई तेरे हो जाएंगे। जी। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक पुत्र हो मेरी कोख से, धर्मराज मंजूर।